यीशु के नाम से तोहनी सबके जय मसीह। आज हम एकटा विषय आरो लेली और विषयटा लगे पवित्र जीवन। हमनी नो पवित्र जीवन किरको जिला, परमेश्वर पवित्र जीवन के विषय में की बोलले ओकर विषय में हमनी जाने के लिए चेष्टा करबो आज आरो सिखबो भी करबो जे पवित्र जीवन किरको जिए के लागे। परमेश्वर हमनी के किरको चाहे जे तू किरको जिए के लिए बोले। हमनी के प्रभु यीशु बोले तू पवित्र जीवन जी। पवित्र जीवन এখন हमनी किरको जीव वाके आज हमनी मनन करबो। हमनी परमेश्वर हमनी से चाहे है जे हमनी एकटा अच्छा जीवन जीव, पवित्र जीवन जीव। आरो पवित्र जीवनटा किरको जीवन लगे ओटाই हमनी जानबो। रोज दिन प्रार्थना करा, देबार देबार गिरजा जोआ, आरो मंडली के जिगला काम থাকেলা ওগুলা করা, কেবল ওটাই পবিত্র জীবন নহয়। পবিত্র জীবন ওটা নাই লাগে। पवित्र जीवन होले खोजले होले परमेश्वर के सामने अपन जीवन के समर्पण करे के लगते, अपन कमिया गिला परमेश्वर के बोले के लगते। जिगला हमनी के कमी है, जिगला हमने निकलाक नहीं पड़ी हमदेर मन से, ओगला परमेश्वर सामने राखे के लगते। पवित्र जीवन उठा लगे जे जितना बेया कर्म छोड़ के अच्छाई दिए घूर के आवा। जेरकन हमनी मन में बहुत रकम हिंसा करिला, घमन ईर्षा जलन भी करिला, राग रोष करिला, कोनो भी बात नहीं थकेला हमनी के, झूठ बात कखनो बोलेला, मुख से गाली भी दिया जाएला, आरो छोटा छोटा बात में रागाई जवाएला। तो पवित्र जीवन इटा लगे जे এই सबसे बाहिर हुआटा पवित्र जीवन लगे। पवित्र जीवन इटा लगे जे नियम नीति से नहोय, परमेश्वर जेरकन हमनी के प्रेम करले ओरकन हमनी भी अपन पड़ोसी के प्रेम करके জীবনটাকে জিয়াটাই পবিত্র জীবন লাগে। আরো পবিত্র জীবন এটা লাগে যে परमेश्वर के भय करके ओकर आदेश अनुसारे चले के लिए, ओकर आज्ञा के पालन करे একটা पवित्र जीवन लगे। पवित्र जीवन लगे अपन माँ बाप, भाई बहन, अपन रिश्तेदार के अपन समान प्रेम कराटा। पवित्र जीवन लगे कलिसिया के जितना परिवार है सबके अपन समान प्रेम करेटा। कोनो भी दुख तकलीफ होले ओके सहायता करा। कोनो भी यदि घटना घट गेले, कोनो बेया काम हो गेले, वह मन में सांत्वना दिए लगे आरो बेयाटा से निकले के लिए वह के सहायता करे लगे। पवित्र जीवन इटा लगे जे निजे दुख में रोई के are एक भाई के बा दूसरा पड़ोसी के सुख दियाटा। पवित्र जीवन इटा लगे जे दुख और तकलीफ में है, बीमार आजार में है, वह के देखे के लिए जाए लगे, वह सने बैठे के लगे, दूटा কথা अच्छा बात करे लगे, ओकर मन में सांत्वना देख लगे, ओकर मनटा उत्साहित करे लगे। पवित्र जीवन इटा लगे जे केहू बहुत निराशा में हो गए, बहुत कुछ कष्ट पा है, तकलीफ पा है, आरो ओ दुखटा से निकले खुजे किंतु कोनो उपाय नहीं पा है, और परमेश्वर संगे जाके यदि ओकर रिजल्ट ना आवे तथापि वह के जाके हमनी पवित्र जीवन जे माने पवित्र जीवन इटा लगे जे वह के जाके सांत्वना देख लगे, ओके परमेश्वर में भरोसा करे के लिए सिखाए के लगे और ओके हर एकटा परमेश्वर के बाइक को लेके समझाए के लगे। पवित्र जीवन इटा लगे जे निजे दुख में थाक के दूसरा के सुख दियाटा, निजे अशांति में थाक के दूसरा के सुख दियाटा। पवित्र जीवन लगे निजर छुआ पुता के परमेश्वर के राज्य में किरकन परमेश्वर के राज्य में के आने पर वो किरको शिक्षा देख लगे, बाइबल के अनुसार पढ़ के उधर के शिक्षा दिया। पवित्र जीवन इटा लगे निजर पति पत्नी में दोनों जन में बहुत प्रेम, एक दूसरे के अपन समान प्रेम करे के लिए। पवित्र जीवन इटा लगे निजर भाई बंधु के अपन समान प्रेम करे के लिए। पवित्र जीवन लगे परमेश्वर हमनी के बोले तुई अपन समान अपन पड़ोसी के प्रेम कर, पड़ोसी के भी प्रेम करे के लगे। कलिसिया में कखनो भी झगड़ा झाटी नहीं होके लगे, कलिसिया में कोनो बात विवाद नहीं होके लगे। कोनो भी यदि बड़ो बात हो गए तो के पूरा आदर और सम्मान से और नम्रता से ओके सुलझाए के लिए चेष्टा करे के लगे। कलिसिया में कोनो भी बात में झगड़ा यदि होए है तो जेगला कर्मकर्ता लगे उ सब। ও ঝগড়াটাকে বা কোনো একটা বেয়া কর্ম भी হয়ে গেলে তো উহাকে সুলঝাইক লাগে, ওকে ওকে কিরকম সমাধান করেকলে পারবো আর কিরকম দুনো পরিবারটা अच्छा से मिल के चलते। पवित्र जीवन इटा लगे जे कलीसिया में যেগিলা ব্যক্তি আহে সব এক এক রুটি হইকে, মানে একটা দেহা হইকে জিয়েকলে কি কি করেক লাগে ওগলা করা ব্যক্তি সব পবিত্র জীবন জিয়ালা। আর পবিত্র জীবনটা লাগে, পবিত্র জীবন এটা লাগে যে তোর परमेश्वर যেটা বললে হে, परमेश्वर যেটা আজ্ঞা দিলে ওকে পালন করকে আরো ওকে পালন করতে করেক লাগে, আরো যে परमेश्वर নাই জানেলা ওয়াকে বাতাইক লাগে। আরো ও তোর নিজর আচ্ছাই কর্মটাকে দেখকে যে অপবিত্রতা में है ও বস্তুটাকে জানে চেষ্টা করতে যে এইসব এতনা अच्छा से এতনা সুন্দর জীবন জিয়েলা, মানুষকে প্রেম করেলা, মানুষকে সঙ্গে কোনো ঝগড়াঝাটি নাই লাগেলা, আরো কোনো নিশা পানি নাই খাইলা, কোনো লেটরা বলি মুখ से নাই নিকলেলা, हर একটা बात के अच्छा से जवाब देला, कोनो रागाई के केहू बोलले से भी ओके नम्र से जवाब देला, धीरज से हर একটা बात के उत्तर देला। তো এরকম हमनी के জীবনটা जब হতে তো এইটা পবিত্র জীবন জিয়েকলে মানে পবিত্র জীবন বলা যায়লা। আর পবিত্র জীবন परमेश्वर के বাক্য শিখাইলা। ওই খাতিরে হরেকটা ব্যক্তি, হরেকটা মানে कलीसिया के व्यक्ति হোক, चाहे पुरुष হোক মহিলা হোক, সব পবিত্র বচন পড়েক লাগে। আর যেतना যেतना परमेश्वर के বচন के অনুসার জিয়েকলে চেষ্টা করেক লাগে। এখন পবিত্র জীবন এইসব লাগে যেরকম প্রেম, परमेश्वर प्रेम করলে हमनी तो ओके प्रेम करे के लिए भी काबिल नहीं रही, किंतु परमेश्वर हमनी के प्रेम करले आरु अपन लहू बहाय के हमनी के पाप से क्षमा करले। तो पवित्र जीवन इटा भी लगे जे हमनी के भी सबके प्रेम करे के लगे। पवित्र जीवन शांति लगे, प्रभु यीशु में शांति থাকে লাগে। কোনো भी दुख तकलीफ হলে সে প্রভুকে শোনা আর প্রভুকে এটাই বল যে তুই আমার সানে হি, তো এই দুঃখটা হবি একদিন হারিয়ে যেতে আর মন में শান্তি রাখে লাগে। পবিত্র জীবন আনন্দ লাগে, প্রভু में আনন্দ রহে বলে জানো। যখন বহুত প্রকার के दुख आते, विपत्ति आते, संकट आते, তখন তুই আনন্দিত হ, মানে কার में? परमेश्वर में আনন্দিত হ, কারণ हमनी সঙ্গে परमेश्वर है। পবিত্র জীবন এটা লাগে যে হরেকটা बात में নম্র সে জবাব দিয়াটা, নম্র থাকাটা। আরো পবিত্র জীবন লাগে ধীরজ, তো হরেকটা बात में ধীরজ রইকে ধীরজ সব কুছটা সহেকলে পারা ব্যক্তিটা পবিত্র জীবন জিয়েকলে আর জিয়েলা আর ওর কুছ জিয়েকলে লাগে। পবিত্র জীবন লাগে हर একটা बात के सुन के समझ के ओके उत्तर दियाটা ধীরজ আর নম্রতা সে। আর পবিত্র জীবন লাগে কি ভলাই করা, কেউ যদি বুরাই भी करे तो ओके बुराई के নহয়, बुराई के बदली बुराई के रूप में ओके জবাব দেখ নাকি আর ওকে বেয়া করকো নাকি। পবিত্র জীবন এটা লাগে যে বুরাই করে ওকে ভালাই করে লাগে। কি তোর নিজর শত্রু মানে তোরকে কেউ যদি সতা হে, কেউ যদি তোকে তোর কিবা চিজটাকে লুটে পুটে তোকে মারে পিটে খুঁজে, ও ব্যক্তিটাকে भी ओकर दुख में जाए के ओके सहायता करे লাগে। যখন ও পুরা स्थिति से गिरले ওয়াকে ভালোই হলে এই বাতটা নাই বলকে ওয়াকে সহায়তা করে লাগে। তো এটা পবিত্র জীবন জিয়া হলা। তো এই পবিত্র জীবনটা যখন জিয়েকলে हमनी চেষ্টা করব বা জীব, তখনটায় दूसरा आदमी देख के हमनी के परमेश्वर के जाने के लिए চেষ্টা করতে যেদের परमेश्वर में की है যে এইসব এতনা খুশি থাকেলা, দুঃখ में থাকলে भी কেউ ঠাট্টা নিন্দা করলে भी ওকে কোন জবাব নাই দেলা, কেউ বহুত বড় ঝগড়া মারপিট হয়ে গেলে भी ওসব যে যখন দুঃখ হলা তখন ওসব বুঝ के आवेला এদের में की आहे, এদের परमेश्वर में की आहे, এরকম सोच के ওসব जाने के लिए চেষ্টা करते। तो हमनी ऐसा ही पवित्र जीवन जिए के लगे जैसा परमेश्वर बताला। और गलती के पत्री 5 अध्याय में लिखा है परमेश्वर के माने आत्मा के जोनटा आत्मा के हमनी के आत्मा में जोनटा हम थाके के लगे, माने परमेश्वर दिले शरीर के कर्म और आत्मा के कर्म। आत्मा के कर्म की लगे प्रेम, आनंद, शांति, भलाई, विश्वास, नम्रता, दीनता, সহনশীলতা, সংযম, ধীরজ এইসব লাগে। তো এইগুলা সব हमनी के हृदय में থাকে লাগতে। আর हमनी যদি এগুলা সব हमनी के हृदय में থাকতে তবে हमनी একটা পবিত্র জীবন জিয়ে পারবো। তো আজকে এই ভিডিও के माध्यम से हमनी এটাই জানলি যে পবিত্র জীবন কি লাগে। আর हमनी एहे রকমই চলবো তো একদিন প্রভু যিশুকে घर में तो पहुँचबो और प्रभु यीशु के सुसमाचारटा हमनी अपन जीवन के द्वारा, अपन दैनंदिन जीवन जेनटा जी ही, ओकर द्वारा हमनी सुसमाचार प्रचार करे करबो। हमनी के देखले से যদি हमनी के स्वभाव चरित्र देखते देख के आदमी जाने के पड़ते, माने जाने के लिए बाध्य हो जाते जे एদের में की आहे जे सब इतना सुंदर से जीवन जिए। थोड़ा जाय के देखबो तब যখন যদি आते तो गिरजा में आते तो गिरजा में भी और कोन प्रेम मोहब्बत থাকে লাগে, তো ওরকম সে परमेश्वर के राज्य ফেলতে যেতে। আর যদি हमनी परमेश्वर যেরকম বলে ওরকম যদি নাই করব, অপবিত্রতা জীবন জীব, संसारिक जीवन जीव, तो परमेश्वर के महिमा भी নাই होते और परमेश्वर के सुसमाचार নাই प्रचार होते। गतिके हमनी सब पवित्रता के जीवन जीव যেরকম परमेश्वर हमनी के बता है, सिखा है, समझा है। তো আমি অনুরোধ করব যে सबकाई बाइबल पढ़े के लागे, पवित्र शास्त्र पढ़े के लागे, तार द्वारा है सब कुछ तो हमनी जाने पाबो। बाइबल नहीं पढ़ले से, पवित्र वचन के नहीं देखले से हमनी कखनो भी पवित्र जीवन तो जिए नहीं पारबो और पवित्र जीवन की लागे उठा भी हमनी जाने नहीं पारबो। तो এই वीडियो के माध्यम से हम इतना बोले खुजतली। आज এই ভিডিওটা यहाँ से हम समाप्त करी।